30,000 करोड़ रपें दे शिड़क प्रोजेक्टें दा कीता जा करदा ऐ निर्माण, प्रदेश दी अर्थव्यवस्था होग मजबूत। नितिन गडकरी होरें लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै जम्मू उधमपुर रामबन बनिहाल श्रीनगर जरनैली शिड़का दे श्रीनगर बनिहाल हिस्से दा कीता मुआयना। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 13 तरीक गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें नमें शामिल रंगरूटें च तकरीबन 71,000 नियुक्ति पत्र करङन तकसीम। ते वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे भारत पर अल्पसंख्यक मामले दा इल्जाम लाने आह्लें गी जमीनी सतह दी जानकारी नेईं। आखेआ, भारत ऐ दुनिया च सभनें कोला मती दूए नंबर दी मुस्लिम आबादी आह्ला मुल्ख। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री शिड़क यातायात ते जरनैली शिड़कें आह्ले मैह्कमे दे केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च 1,30,000 करोड़ रपें दी लागता दियें शिड़कें दा निर्माण कीता जा करदा ऐ, जिस कन्नै प्रदेश च अर्थव्यवस्था गी बढ़ावा थ्होग। कटरा च इंट्रा मॉडल रेलवे स्टेशन दा मुआयना करने परैंत उत्थें मीडिया गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे कटरा च बनाए जाने आह्ला एह् आधुनिक किस्मा दा रेलवे स्टेशन इक विश्व स्तरी प्रोजेक्ट होग। उ'नें मेद प्रगट कीती जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हत्तव आह्ले प्रोजेक्ट दा भूमि पूजन करङन। गडकरी होरें आखेआ जे इसलै जम्मू कश्मीर च 5,000 करोड़ रपें दी लागता कन्नै 18 रोपवे ते केबल कार प्रोजेक्टें उप्पर कम्म चला करदा ऐ। को आमंत्रित करके इसका भूमि पूजन करेंगे और ये मोदी जी के नेतृत्व में हमारी सरकार की ओर से कटरा के लिए एक बहुत बड़ी भेंट होगी। जम्मू कश्मीर में हमारे मंत्रालय की तरफ से करीब 1,30,000 करोड़ के विकास कार्य हम कर रहे हैं और 2014 से 2023 तक हमने 500 किलोमीटर सड़क का निर्माण कराया गया है। जम्मू कश्मीर में करीब 75,000 करोड़ की लागत से 1,700 किलोमीटर सड़क का निर्माण हो रहा है और जम्मू कश्मीर और लद्दाख में हम लोग विशेष रूप से 45,000 करोड़ की लागत से 133 किलोमीटर की लंबाई में 41 महत्वपूर्ण टनलों का निर्माण कर रहे हैं। 41। आप समझ लीजिए कि दो, चार, पाँच, छह नहीं, हम 41 टनल बना रहे हैं और उसमें आप सबके लिए अभिमान है कि एशिया की सबसे लॉन्गेस्ट टनल, जोजिला टनल, जो कारगिल के नीचे है। शिड़क यातायात ते राजमार्ग आह्ले मैह्कमे दे केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा, केंद्री राज्यमंत्री रिटायर्ड डाक्टर वी.के. सिंह ते केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे कन्नै जम्मू ते श्रीनगर बश्कार बनिहाल इलाके च जम्मू थमां उधमपुर, रामबन ते बनिहाल थमां श्रीनगर तोड़ी राष्ट्री जरनैली शिड़क उप्पर पूरे ब'रै संपर्क बनाई रक्खने लेई बनाई जा करदी शिड़कै दे निर्माण कम्मै दा जायजा लैता। जम्मू ते श्रीनगर बश्कार सफर गी घट्ट करने आस्तै 35,000 करोड़ रपें दी लागता कन्नै त्रै गलियारे बनाए जा करदे न। पैह्ला गलियारा जम्मू थमां उधमपुर, रामबन ते बनिहाल तोड़ी ते फ्ही श्रीनगर तोड़ी बनाया जाग, जेह्दे च श्रीनगर थमां बनिहाल दा इलाका शामिल होग। 250 किलोमीटर लम्मी च'ऊं लेन आह्ली शिड़क 16,000 करोड़ रपें दी लागता कन्नै बनाई जा करदी ऐ। एह्दे चा 210 किलोमीटर दा कम्म मुकम्मल होई चुके दा ऐ, जेह्दे च 21.5 किलोमीटर लम्मियां 10 सुरंगां बी बनाइयां गेदियां न। इस शिड़का दे सबूरे होई जाने परैंत जम्मू श्रीनगर चलदी रौह्ग ते यात्रा दा समां 9-10 घैंटे थमां घटियै 4 थमां 5 घैंटे होई जाग। जून 2024 तोड़ी रामबन ते बनिहाल बश्कार 40 किलोमीटर लम्मी च'ऊं लेन आह्ली शिड़क बी मुकम्मल होई जाग, जिस कन्नै श्रीनगर दे मुसाफरें गी राहत थ्होग। काजीगुंड थमां नवयुग शिड़क टनल राहें बनिहाल पुज्जने उप्पर केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें च'ऊं रस्ते आह्ली बनिहाल बाईपास शिड़का दा मुआयना कीता। एह्दे परैंत उ'नें सीताराम पस्सी कोल मरोग थाह्रा पर द'ऊं निर्माणाधीन शिड़क टनलें च इक 340 मीटर लम्मी टनल दा कम्म पूरा होने गी अपने सामनै दिक्खेआ। एह्दे परैंत हेलीकाप्टर राहें चंद्रकोट जंदे होई उ'नें जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क गी च'ऊं रस्तें आह्ला बनाने ते शिड़का गी चैड़ा करने दे कम्मै दा बी जायजा लैता, जिंदे तैह्त बक्ख-बक्ख सुरंगें दा निर्माण बी कीता जा करदा ऐ। शिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़क मंत्रालय दे केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, केंद्री राज्यमंत्री जनरल वी.के. सिंह रिटायर्ड ते केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज माता वैष्णो देवी दी पवित्र गुफा च दर्शन कीते ते मत्था टेकेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस म्हीने दी 13 तरीक गी बडलै 10:30 बजे वीडियो कांफ्रेंसिंग राहें नमें शामिल कीते गेदे रंगरूटें च तकरीबन 71,000 नियुक्ति पत्र तकसीम करङन। इस मौके उप्पर प्रधानमंत्री होर इ'नेंगी संबोधित बी करङन। एह् रोजगार मेला प्रधानमंत्री हुंदे आसेआ रोजगार उत्पादन गी दित्ती जाने आह्ली सभनें कोला उच्ची प्राथमिकता दी प्रतिबद्धता गी पूरा करने लेई पुट्टी गेदी इक गैं ऐ। पूरे मुल्खा च चुने गेदे नमें रंगरूट भारत सरकार तैह्त बक्ख-बक्ख थाह्रें ते औह्दें गी संभालङन। इ'नेंगी कर्मयोगी प्रारंभ योजना तैह्त सिखलाई हासल करने दा बी मौका हासल होग, जेह्ड़ा सरकारी मैह्कमे च नमें नियुक्त होने आह्लें लेई ऑनलाइन सिखलाई कोर्स ऐ। केंद्री ऊर्जा मंत्री आर के सिंह होरें आखेआ जे भारत आस्तै इक विकसित राष्ट्र बनने लेई 24 घैंटे म्यारी, भरोसेमंद ते पहुंच च बिजली सप्लाई होना जरूरी ऐ। श्री सिंह होरें कल नमीं दिल्ली च राज्यें ते राज्य बिजली उद्योग कन्नै सरबंधत योजना ते निगरानी बारै द'ऊं रोजा मीटिंग दी जायजा मीटिंग दी अध्यक्षता करदे होई एह् गल्ल आखी। उ'नें आखेआ जे देशा च बिजली दी बधदी जरूरतें गी पूरा करने आस्तै बिजली उत्पादन च निवेश करना जरूरी ऐ। श्री सिंह होरें आखेआ जे चिरें-चिरें थ्होने आह्ले बिलें ते गलत अदायगियें जनेह् मसलें दे नबेड़े आस्तै स्मार्ट प्रीपेड मीटर लाना गै इक हल ऐ। केंद्री वित्त मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे भारत च मुस्लिम आबादी दुनिया च दूए नंबर पर ऐ ते जेह्ड़े मुल्खा गी बहुसंख्यक मामले दा इल्जाम ला करदे न, उ'नेंगी जमीनी सतह दी कोई जानकारी नेईं ऐ। वाशिंगटन डीसी च Peterson Institute for International Economics related fireside chat दौरान किट्ठ गी संबोधित करदे होई सीतारमन होरें आखेआ जे भारत च गै मुस्लिम आबादी दी गिनतरी बधै करदी ऐ। सीतारमन होरें आखेआ जे पाकिस्तान च मुहाजिरें, शिया ते दूए अल्पसंख्यकें खलाफ हिंसा होंदी ऐ, जदके भारत च हर तबके दा मुसलमान कारोबार करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे दुनिया च एह् रोह् पैदा करना जे भारत च मुस्लिमें खलाफ होआ करदी हिंसा पूरी चाल्ली झूठ ऐ। With the support of the state, which is what is implied in most of these write-ups, I would ask, will this happen in India? In the sense, will the Muslim population be growing than what? Pakistan declared itself an Islamic country, but however said, minorities will be protected. Every minority has been dwindling in its number, or if I may use the word which is harsher, decimated in Pakistan. Even some of the Muslim sects have also been decimated. Violence prevails against Muhajirs, Shia, and every other group you can name, which is not accepted by the mainstream, I don't know, Sunnis probably. Whereas in India, you would find every strand of Muslim doing their business, their children getting educated, fellowships are being given by the government. वित्त मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे भारत कुशल बनाने ते डिजिटलीकरण पासै ध्यान देआ करदा ऐ तां जे जीवन गी सौखा बनाया जाई सकै, पारदर्शिता बने ते अर्थव्यवस्था सामान्य रूप कन्नै अग्गें बधे। उ'नें आखेआ जे अपने कुशल नौजवानें ते बड्डी घरेलू मंडी कारण भारत आकर्षण बने दा ऐ। सुश्री सीतारमन होरें एह् गल्ल वाशिंगटन डीसी च कल स्प्रिंग मीटिंग 2023 दे बक्ख बाहरें Peterson Institute for International Economics दे समारोह च बोलदे होई आखी। उ'नें आखेआ जे वैश्विक मूल्य कड़ी च होर मती म्हत्तवपूर्ण भूमिका निभाने लेई भारत त्यार ऐ। सुश्री सीतारमन होरें आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था स्थिर ऐ, कीजे अपने निर्माण क्षेत्र गी बधाने दे जतन करदा ऐ। वित्त मंत्री होरें आखेआ जे जी20 च भारत कोल मौका ऐ जे ओह् दरम्याना ते घट्ट आमदन आह्ले मुल्खें पर बने दे कर्जें दे दबाव कन्नै निब्बड़ने लेई सभनें मुल्खें गी कन्नै लेइयै चलै। Sit up and take these issues on board. इस गल्ला पर जोर भरदे होई जे भारत साफ सुथरी ते पारदर्शी अर्थव्यवस्था दी जरूरतें गी पूरा करी लैग, केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें अमरीकी कारोबारियें गी देशा च निवेश करने दा आग्रह कीता ऐ। अमरीकी भारती बपार परिषद आसेआ आयोजित अमरीका दी प्रमुख कंपनियें दे नुमाइंदें दी इक म्हत्तव आह्ली बैठक दौरान खजाना मंत्री होरें आखेआ जे भारत मौजूदा सरकार दी अगुवाई हेठ राष्ट्र दी तरक्की ते निर्माण च हिस्सेदारी आस्तै वैश्विक उद्योग लेई मौके पैदा करा करदा ऐ। बोलदे होई सीतारमन होरें जोर देइयै आखेआ जे महामारी दे बावजूद केई सुधार ते नीतिगत तालमेल सरकार दी सोच दे प्रमुख आधार रेह् न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे मुल्खा दे सशस्त्र बल सरहदें पर अपनी ड्यूटी निभाने दे अलावा कुसै बी स्थिति कन्नै निब्बड़ने दी पूरी समर्थ रखदे न। उ'नें आखेआ जे अपने अनुशासन ते प्रतिबद्धता लेई भारती सशस्त्र बल दुनिया च श्रेष्ठ मिसाल न। श्री सिंह होर अज्ज नमीं दिल्ली च लग्गी दी केंद्री सैनिक बोर्ड दी बैठक च सशस्त्र बलें दे साबका फौजियें गी संबोधित करा करदे हे। मंत्री होरें कोविड महामारी दौरान साबका फौजियें दी तरफा दित्ती गेदी निस्वार्थ सेवा लेई उंदी सराहना कीती। उ'नें आखेआ जे साबका फौजी मुल्ख च कुसै बी क्रोपी कन्नै निब्बड़ने लेई हर बेल्लै त्यार रौंह्दे न। श्री सिंह होरें जोर देइयै आखेआ जे साबका फौजी मुल्खा दा कीमती सरमाया न ते राष्ट्र गी उंदे उप्पर गर्व ऐ। ये कोई एक दूसरे को कभी नहीं कहते। केंद्र ने अज्ज सुप्रीम कोर्ट गी दस्सेआ जे आंकड़ें दी सुरक्षा बारै इक नमां प्रस्ताव त्यार ऐ ते उसी संसद दे मानसून इजलास दौरान पेश कीता जाग। न्यायमूर्ति के एम जोसेफ हुंदी अध्यक्षता आह्ली अदालत दी संविधान पीठ गी अटार्नी जनरल आर वेंकटरमनी होरें दस्सेआ जे प्रस्ताव त्यार ऐ। पीठ च शामिल न्यायमूर्ति अजय रस्तोगी, न्यायमूर्ति अनिरुद्ध बोस, न्यायमूर्ति ऋषिकेश रॉय ते न्यायमूर्ति सी टी रवि कुमार होरें बी इस दलील गी कबूल कीता। मामले दी अगली सुनवाई इस ब'रे अगस्त म्हीने दे पैह्ले हफ्ते होग। मुल्खा च कोविड प्रबंधन ते सब्भनें सरकारी ते प्राइवेट अस्पतालें च इस बारै त्यारियें दे जायजे लेई राश्ट्रव्यापी अभ्यास अज्ज दूए ध्याड़े बी जारी रेहा। जंदे कल शुरू होए दे इस अभ्यास दा मकसद मुल्खा च बधा करदे कोविड मामलें गी दिखदे होई अस्पतालें च लोड़चदे सेह्त ढांचे गी यकीनी बनाना ऐ। इस अभ्यास दौरान अस्पतालें च हासल संसाधनें, जिंदे च दोआइयां, आईसीयू बैड ते मैडिकल आक्सीजन दी उपलब्धता दा जायजा लैता जा करदा ऐ। कल सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें नमीं दिल्ली दे राम मनोहर लोहिया अस्पताल दा दौरा लाइयै अभ्यास दा जायजा लैता। श्री मांडविया होरें राज्यें गी सलाह दित्ती ऐ जे ओह् सोहगे रौह्न ते कोविड दे प्रबंधन लेई पूरी चाल्ली त्यार रौह्न। उधमपुर दा सेह्त मैह्कमा जिले च कोविड दे खतरे कन्नै निब्बड़ने लेई त्यार ऐ। जिला अस्पताल दे सुपरिंटैंडेंट डाक्टर संजय भट्ट हुंदे मताबक अस्पतालें दे एमरजेंसी ते ओपीडी वार्ड च औने आह्ले सभनें मरीजें दे आरटीपीसीआर ते रैट टैस्ट करने दा कम्म युद्ध स्तरै पर जारी ऐ। उ'नें आखेआ जे अस्पताल प्रशासन ने मरीजें च संक्रमण दा तौले पता लाने लेई सैंपल किट्ठे करने ते टैस्ट करने दे कम्में गी तेज करी दित्ता ऐ। हमारे हॉस्पिटल में हमने कल ही एक मॉक ड्रिल की हुई है, जिसमें हमने एक फ्लू क्लिनिक स्टार्ट की हुई है। जिस भी किसी पेशेंट को बुखार के सिम्पटम्स लगते हैं, फ्लू क्लिनिक में उनको जांच करके उनकी सैंपलिंग की जाती है, रैट टेस्टिंग। मुल्खा च राश्ट्रव्यापी टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड दे 220 करोड़ 66 लक्ख कोला बद्ध टीके लाए जाई चुके न। जंदे 24 घैंटे दौरान 358 टीके लाए गे। हुनै तोड़ी कोविड महामारी कारण 5,31,000 लोकें दी मौत होई चुकी ऐ। ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.73% होई चुकी ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 5676 नमें मामले दर्ज होने कन्नै मुल्खै च सक्रिय मामले दी कुल गिनतरी 37,093 होई गेई ऐ। तांई जम्मू कश्मीर च अज्ज कोविड दे 97 नमें मामले दर्ज कीते गे, जिंदे चा 49 जम्मू प्रांत ते 48 कश्मीर वादी च दर्ज कीते गे, जेह्दे नै केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कोविड दे सक्रिय मामलें दी कुल गिनतरी 471 होई गेई ऐ, जिंदे चा 200 मामले जम्मू च ते 271 मामले कश्मीर संभाग दे न। मुल्खा च इस बारी सामान्य रूप कन्नै मानसून दियां बरखां होने दी मेद ऐ। नमीं दिल्ली च दक्खन पश्चिमी मानसून मौसम दियें बरखें बारै मीडिया गी जानकारी दिंदे होई पृथ्वी साइंस मंत्रालय दे सचिव एम रविचंद्रन होरें दस्सेआ जे जून थमां सितंबर म्हीने तोड़ी होने आह्ली मानसून दियां बरखां इस ब'रे 96% होने दी मेद ऐ। उ'नें दस्सेआ जे इस अवधि दौरान केई इलाकें च 83.5 सेंटीमीटर बरखा होने दी मेद ऐ, जेह्ड़ी सामान्य मन्नी जंदी ऐ। इस ब'रे दी मचेल यात्रा लेई लोड़चदियां त्यारियां कीतियां जा करदियां न। इस सिलसिले च किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर देवांश यादव होरें आखेआ जे इस ब'रे यात्रा लेई हेलीकाप्टर सेवा बी हासल होग। उ'नें एह् बी दस्सेआ जे यात्रा दे रस्ते च शरधालुएं दी स्हूलत लेई द'ऊं पुलें दा बी निर्माण कीता गेआ ऐ। लोगों को डर रहता था कि कुंडेल में ब्रिज नहीं होगी, तो इस बार हम दो-दो ब्रिजेस बना के वहाँ पे लोगों के लिए रख रहे हैं, ताकि कितना भी अच्छा हमारा नंबर आए, हम लोग उनको आराम से वहाँ तक पहुँचा पाएं। जम्मू दे डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें कल इस ब'रे दी श्री अमरनाथ यात्रा गी सुचारू ढंगै कन्नै चलाने लेई कीते जा करदे प्रबंधें दा इक मीटिंग च जायजा लैता। जानकारी दित्ती गेई जे वैष्णवी धाम, महाजन सभा, पंचायत घर ते गीता भवन च यात्रुएं दे तत्काल पंजीकरण आस्तै पंज काउंटर बनाए जाङन, जिंदे चा दो गीता भवन ते राम मंदर च होङन, जित्थै साधु अपना पंजीकरण कराई सकङन। एह् बी दस्सेआ गेआ जे यात्रुएं दी स्हूलत ते भीड़ कन्नै निब्बड़ने आस्तै सरस्वती धाम च इक टोकन काउंटर बी बनाया जाग। डिप्टी कमिशनर होरें इ'नें काउंटरें उप्पर ठैहरने, सुरक्षा तकनीकी उपकरण, वाईफाई, बिजली ते पानी सप्लाई जनेही जरूरतें बारै बी मीटिंग च चर्चा कीती। महान समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फूले हुंदी अज्ज मुल्खा च 196वीं जयंती मनाई जा करदी ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें महात्मा ज्योतिराव फूले होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती। अपने इक ट्वीट च उपराष्ट्रपति होरें आखेआ जे ओह् इक आदर्श समाज सुधारक हे, जिनें जात-पात दियें कड़ियें गी त्रोड़ने ते समाजिक बराबरी कायम करने लेई अनथक जतन कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी इस मौके महान समाज सुधारक होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती। महान समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फूले हुंदी 196वीं जयंती उप्पर जम्मू कश्मीर ओबीसी एकता संगठन दी तरफा अज्ज गुड़ा बख्शीनगर जम्मू दे विश्वकर्मा मंदर परिसर च इक समारोह लोआया गेआ। संगठन दे चेयरमैन लखबीर सिंह लवाना हुंदी अध्यक्षता च लग्गे दे इस समारोह च ब्रिगेडियर डाक्टर विजय सागर धीमन होर मुक्ख परौह्ने हे। समारोह च बड़ी मती गिनतरी च लोक शामल होए ते वक्ताएं श्री फूले हुंदे जीवन ते आदर्शें उप्पर लोऽ पाई। श्री फूले हुंदी तस्वीर उप्पर फुल्लमाला चढ़ाई गेई ते रिवायती जोत बालियै श्रद्धांजलि दित्ती गेई। तोआईं पुंछ थमां बी महात्मा फूले हुंदी जयंती मनाए जाने दियां खबरां थ्होइयां न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।